मैं गारंटी देत हूँ, अगर ये मैं जेन बतात हूँ ला, ये जेन बात बतात हूँ, अगर आप ज़्यादा नहीं तो एक महीना आप एक फॉलो करके देखा, जे मैं बात आप मन ला बतात हूँ तेला, ओखर बाद जेन आपके ऊपर जेन अंतर आही, आपके जेन गला गायकी में जेन फर्क होही, अंतर आही, ओला आप खुद जान जाहू। जय जोहार संगवारी हो, मैं धनेश साहू और हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सब झन के स्वागत है। मैं पिछले वीडियो में आप ला बता रहे हूँ संगवारी हो कि कुछ कारणवश मोर सीजी सॉन्ग लिरिक्स वाले चैनल में वीडियो अपलोड नहीं हो पात रहिस हे, ओकर कारण आप मन ला बता रहे हूँ। आज के वीडियो में आप मन ला बताहूँ कि एक अच्छा कलाकार, एक अच्छा सुपरस्टार कलाकार गायक के ओकर गुण का है, ओकर अच्छाई का है, एक अच्छा कहे जाए, एक सुपरस्टार सिंगर कैसे बने जाए। हमन कहिथन ना कि फलनवा ह का सुग्घर गाथे, एक नंबर रहिथे ओकर म्यूजिक ह, ओकर गायकी ह। त आवव ओखरे बारे में आज चर्चा करबो ये वीडियो के माध्यम से, आखिर उखर गीत अतका सुग्घर काबर लगथे। बेस्ट सिंगर, अच्छा सिंगर के छः सूत्र आप मन ला मैं बताहूँ। अगर आप मन ये बात के फॉलो करहू, ये बात ला जेन मैं आप मन ला बतावत हूँ, अगर आप मन ह ये बात के फॉलो करहू, त मोला लगथे आप मन एक अच्छा सिंगर बन सकत हव। तो छः सूत्र म पहला सूत्र ये है कि आवाज़ मीठा होना चाहिए। आवाज़ मीठा कैसे होही? अपन आवाज़ ला प्रैक्टिस के द्वारा, अभ्यास करव रोज, ओकर द्वारा अपन आवाज़ ला मीठा बनाओ। काबर जब तक आवाज़ मीठा नहीं होही, तब तक सामने वाले सुनही कैसे? मतलब हमर आवाज़ ऐसे होना चाहिए कि सामने वाले सुनत हे ना, तो ओला अच्छा लगना चाहिए। ये नहीं लगना चाहिए कि अरे यार कैसे है, खराश है, चुभना नहीं चाहिए, सीधा सीधा बात। त ओखर बर मैं कहिथौं संगवारी मन ला कि अपन आवाज़ में सुधार करो। दूसरा हवय सुर म गाना। सुर म गाए के मतलब ये है कि कुछ भी नहीं गाना है, सही गायकी होय, रियाज करो, गला से मत गाओ, पेट से गाना चाहिए। अब कतको झन संगवारी मन कहत होही कि पेट अउ गला, आवाज़ तो गले से ही निकलथे, लेकिन संगवारी दोनों में अंतर है। देखो, गला से गाहू तो जो गीत मंगत है वो आवाज़ नहीं निकल पाए, और पेट से गाहू तो अच्छा लगही। तीसरा है, गीत याद रहना चाहिए। जैसे गीत रिकॉर्डिंग करात हो कहीं भी स्टूडियो में जाके, त ओखर ले पहली गीत ला अच्छा से याद कर लो, ताकि कोई डाउट मत रहे, कोई झिझक नहीं रहना चाहिए। नहीं तो आधा ध्यान का होथे, गीत याद नहीं है तो लिरिक्स है ओती बर भटक जाथे, भुलाओ मत कहिके। अब फिर आधा ध्यान ओती भटक गया तो पूरा गाय कहाँ सकहू? त ओखर बर मैं कहिथौं कि गीत याद कर लो। चौथा है कि ताल म गाओ। ताल मतलब बीट म। कभी भी गीत गात हो त जैसे कोई भी ताल चलत हे, कहरवा हे, दादरा हे, लग्गी हे, उड़िया हे, कोई भी ताल के होय, तो रिदम के साथ गाना चाहिए, बीट म गाओ, आगे पीछे नहीं गाना चाहिए। आगे पीछे गाहू त मजा नहीं आए, अच्छा लगबे नहीं करे, काबर बाजा कुछ और बजत हे और आप गाना दूसर गात हो। पांचवा सूत्र ये है कि फील करके गाओ। कोई भी गीत है तो ओला फील करो, और जब तक आप पहले फील नहीं करहू, ओखर बाद आप जैसे फील नहीं करहू, फिर सामने वाले सुनही तो फिर वो कैसे फील करही? तो कोई भी गीत है कि भक्ति होय, सैड हो, रोमांटिक सॉन्ग है, तो ओला फील करके गाओ। देखो गीत के कहानी का है, कहानी के सेंस का निकलत है, कहानी मतलब कहे जाए गीत बोलत का है, ओकर हिसाब से गाओ। और छठवां सूत्र है संगवारी हो, ये है कि रियाज। हमला रोज रियाज करना चाहिए। लगथे भले कि देखो कतका सुग्घर गात हे गा, ओखर गाना ह बने हे, अउ हमन कइसे नहीं गा सकन, ऐसे ही के। तो होथे का, हमन प्रैक्टिस नहीं करन, अभ्यास नहीं करन, एक दू गाना गायन, हाँ, तो अच्छा है, अच्छा है, ऐसे ही। संगवारी हो, एक चीज़ बतात हूँ मैं, हाँ, सबसे बड़ी बात, अउ लास्ट रियाज, रियाज यदि रोज करहू, देखो बड़े बड़े सिंगर मन आज भी ना डेली उनका रियाज चलथे, ज़्यादा नहीं तो 1 घंटा समय निकालो संगवारी हो, 1 घंटा रोज प्रैक्टिस करो, अभ्यास करो। मैं गारंटी देता हूँ, अगर ये मैं जेन बतात हूँ ला, ये जेन बात बतात हूँ, अगर आप ज़्यादा नहीं तो 1 महीना आप एक फॉलो करके देखा, जे मैं बात आप मन ला बतात हूँ तेला, ओखर बाद जेन आपके ऊपर जेन अंतर आही, आपके जेन गला गायकी में जेन फर्क होही, अंतर आही, ओला आप खुद जान जाहू। त आज के वीडियो में अतके आप मन सन बात करबो, अगले वीडियो में आप सन मुलाकात होही। त लास्ट में जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।